कोई 2 रुपया में, रुपया खांड में बो बिक गयो, बी टेम में बिसाई बिकतो। सोच चुको के रुपया मेला के मां कम बट्या अर काई करां, सोच करतो करतो आवो। एक तिरायो चौरायो पड़ो, रोड उन जाई उन जाई। बठे एक गंडकड़ी पड़ी, ताचक करारी रोटी घालेड़ी कोई। थारा साथी जाट को दही दूध खाईड़ी। बी जाट के मांय पड़ी जना बिकन कामड़ो, तो बी कामड़ा रावळ ऊपर अंदर ऊपर बैठ गयो। ऊपर बैठ्यो। ऊपर बैठो ने बा गंडकड़ी यां करियो ने, बा रिप्या भी नारियळा बे रिप्या जका खुला रिप्या, आज बे रिप्या पड़गा। जे मार्बल खरीदवा ने बाणियो जा। बो बाणियो भी तिराया पर देख, अर कियो रिप्या पड़्या है, और वो आदमी कियो, वो पकड़िया काई बैठ्यो है, काई है करी। जब गाड़ दिन बठीन डाट नीचो उतर बो सेठ कियो, अरे भाई काई है? तू काई दाब मेल्यो तळा ने, रिप्या पटक मेल्या कियां है? के यार बोल्यो रे रे तू, थारे गेले जा। तो ही कियो, बता तो सरी यार, अलबत्तो राजस्थान को है तू कियो, रंगीला राजस्थान को आदमी है, मैं मार्बल ल्यावा जाऊं। तू कियो थारे गेले जा यार, मैं दाम छाप रियो हूँ, दाम छापबा की मशीन है जो कि मैं म्हारा मज में हूँ यार। तो के यार इन देवे भी है कि तू चीज किसी कोनी बिकेगी, द्यूं तो हुई। तो बोल कियो काई मोल? कियो ए रिप्या चुकर माला खींचा में घाल। अर लाख लेस्यूं का रिप्या हर 3 घंटा में एक बारी छापेली। बस लाख रिप्या घाल दे कियो और ए पड़्या जका घाल दे। और आजा स्टेज में पकड़ा दूं। हाँ, तो कियो सिस्टम बता दे रे। आपणे मार्बल लेबा जाए तो निस रियो। अब जरूरत काई है मार्बल की? हाँ, तो आओ कियो। भाई रिप्या घाल खींचा में कियो 3 घंटा बाद के मायने एक तो छाप दिया बार तू घाल्या है सामने। 3 घंटा दिए कान पकड़्या रे कियो। बाद में कियो आज छापेली को 10 मिनट कियो गड़े गड़े गुड़ा देली रिप्यो ही रिप्यो। 3 घंटा बजना इंतजार कर कियो। बो बा रिप्या ने घालर टांची लगाई जो बो तो घर आय लिया। बाण कियो कादड़िया पकड़िया बैठो रियो और 4 बजीर बा टेम हुई। अर के खींचा बा कांदड़ा ने खींचाड़ा बा मायने ची ची कर बा बीम जंगल जाती हो भी कामड़िया में। कियो रिप्या कोनी फीकर मायने चीचाड़ा हो रिया है, इको मतलब देखां। जब पल्लो उघाड़्यो तो भी पल्ला के बा लेटी लाग री मेलो। अरे कियो मशीन तो आ तो कियो खराब होगी। अर कियो आ तो कियो गिर्स भगा दियो, बैरिंग तोड़ दियो। काई करां? कियो आई करो तो सुधरी जे जणा वे कोई काम हो। जणा बठूं हुई एक ने भाई, कोई ने कहवा भाई तैयार करवावां। बी कामड़ियो एकन हुयो और वो लेटगो एकन होता ही के पकड़ बा गंडकड़ी दी टांची। वो पाछ निंगे करी रे, कियो पकड़ जो मशीन म्हारी है रिप्या छापाली। अर गेर में रखी कियो। मैं लूटल करी कोनी। डाट जो, डाट जो, डेढ़ खीवाजी को साथी। अरे कियो सेठ किए फिरे है, कियो यार मशीन ली। अरे ये की गड़बड़ी करी कि चल चूतिया किसी मशीन बाग हटी गया तो गंडकड़ी है, कां की मशीन ही। कड़ाऊ नाको काट दिया जाट सी चीज में। जट विद्या कोनी आवे।